एक सदे सब सदे सुंदर भाव हमर। हाँ, स्कूल वाला हमर जतका डिपार्ट हमर एदे, बहिनी मन सब पढ़इया मन। हाँ, मोरो बड़े भाई एक पढ़ाथे शिशु मंदिर में आचार्य, वो लेखापाल हे वो, टीकम सरन जी कथा बोलथे नी। हाँ, वो रात के कथा बोलही, दिन मान शिशु मंदिर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो लिखा पढ़ी कर दिही अउ जाथे। मैं पढ़ाव नहीं दादा, मैं लिखा पढ़ी कर दूं। पहली पढ़ात रहिस, सब कार्यक्रम ज्यादा बढ़ गे, हे नी? तो बिल्कुल ऊंचो सेवादार हे, लइका मन सब पढ़ाय ल जाथे घर के मन। हाँ, अब हमन तो दिन रात पढ़ातेच हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलत रथे मालिक के दया से। अब बड़ा भाव लेके कथा का आयोजन करिन। यहाँ बड़े बड़े प्रोग्राम होगे। हाँ, शिव पुराण होगे भगवान के, शिव जी के, अउ सुंदर मंदिर बने हे, दर्शन करके आए हन। धन्य हो परिवार ल जे अतका बड़ शिव मंदिर के निर्माण करे हे, हे नी? हाँ, चंद्राकर परिवार, हमर महाराज जी धन्यवाद हे, कहत रहिन, रायपुर में रथों महाराज, समय समय में आ जाथंव, हे नी? अउ सेवा करत हन जीवन में, वही तो सार हे, हे नी? सेवा करते रहो। धर्म के बात बता रहे, जीवन के वही सार तत्व हे। ये मानव तन पाए ते में अब्बड़ विवेक हे। बड़े भाग मानुष तन पावा, ये तन ल पाए त कम से कम काकरो परोपकार तो करन, अच्छा काम तो करन, सहरा के लिए काम कर, मर जान तभो नाम ले कोनो, मर जाबो ते एको झन तो रोही। आय रे कथा वाला नहीं हे कथे रे। कइसे? अउ दुष्ट रबे तेकर बर कोनो रोही? नी रो। मानुष तन पा हे ते कम से कम अच्छा तन तो पा। ये मानव तन उत्तम तन हे। हव। बड़े भाग मानुष तन पावा कथे, अउ दूसरा तन ला कथे का? बड़े भाग भैंसी तन पावा, अइसे कथे? उमन करवाथे का कथा कहानी कहीं धर्म काम? नी, केवल मानव तन में ही विवेक हे। हाँ, एला कोचक, एला उधार मुंह करे ते कोचक। एती, एती बइठ। गोबर चोटी नहीं हे तो उधार मुंह करे। ए डहर ल नी देखस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए डहर ल देख, अब तो जाबे चौका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मानव तन उत्तम तन हे। हाँ, मर गे तभो सदगति हो जाथे का। मर गे त पाट दे, भून दे। दूसरा जीव होथे उसने, कनो कर फेंकाय पर रथे, कीरा बिलबिलात रथे। लेकिन मइनसे ह मर गे, अनजान आदमी, अरे पाट देव गा, एकर सदगति हो जाए। कोई खबर नहीं पाही कहाँ के, तभो ले ओला ओकर संस्कार हो जाथे, हो जाथे नी। मर गे तभो हाड़ा काम आ जात। दूसरा जीव काथे, तंत्र मंत्र वाला मन हाड़ा धर रथे ते काय? जादू मंत्र वाला मइनसे हाड़ा तो हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी तीन ठन केस होगे गरियाबंद जिला में। हाँ, जवान छोकरी मर रहिन, तेकर लाश ला निकाल डारिन, पकड़ा के सजा होगे। पर साल के बात हे वो। सब न्यूज में देखे हो, पढ़े हो। ता ये आदमी हाड़ा अब्बड़ काम के। हाँ, महाभारत में घलोक प्रसंग हे, शकुनी भांचे कहाया जा रहा। वो टोनहा रिहिस वो, ओकर अंगरी मंगरी टोर दे रथे, मैं नी रेहों ते गारे। ता गा, अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया, ता अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस वो। ता ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती, उसने एक झन एक्सीडेंट होगे गा, टूरा मोटरसाइकिल चलात रिहिस, अब एक्सीडेंट होगे, गोड़ टूट गे, अब गोड़ टूटी ते रायपुर रिफर करिन, दू झन अउ गिन, एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ दे, ये तो पूरा टूट गे यार, काटना पड़ेगा, अरे बड़वा हो जाही गा, कइसनो करके जोड़ दे, भले 1 लाख उपराहा ले ले। अब 1 लाख के नाव सुनिस नी, रायपुर के बात हे, वो डॉक्टर छत ऊपर चघ गे, अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहे दादा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहे, कइसे? हे नी? ओ डॉक्टर कथे, "रे कंपाउंडर हो काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" चाक ले गोंदिन अउ लानिन। आदमी के हाड़ा टूटे रहे तेमे कुकुर के हाड़ा ल जोड़ दिस ओ। फिट कर दिस, प्लास्टर कर दिस। 1 महीना बाद आना। 1 महीना बाद गिस त प्लास्टर ल खोलिस, चल खड़े हो। दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा। अउ कोई टेंशन होही त आबे। 1 महीना ल दवाई खाइस तहन फेर अइस ओ मरीज। डॉक्टर देखिस त कथे, "कइसे? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, मोटरसाइकिल चलाथा त पिराथे, धुन सुतथा त पिराथे।" वो मरीज कथे, "न तो छोटे बड़े नी होय साहब, न सीढ़िया म चघथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, न सुतथों त नी पिराय, त काबर आय हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अउ वो कुकुर के आदत, वो तो मरत ले टांगथे आ जा रहा। देवता धामी नी समझे तोला काला समझही। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले ना। अरे माटी के चोला, दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, यानी जीवन हा अनमोल हे, मानव तन पाए हन त कुछ न कुछ परोपकार करन, अच्छा काम में अग्रसर रहो, यानी स्वच्छता ला अपनाना हे भाई। गांव सुधरही त देश सुधरही, घर सुधरही त गांव सुधरही, अपन सुधरबो त दूसरा सुधरही। हमें नी सुधरेन अउ दूसरा ल उपदेश देबो त कइसे बने? कर्म ल बना के रखो। जवान बेटी मन हो, पढ़े लिखे हो, कम से कम जो बीत गे, बीत गे, अब तो उज्जवल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म से जुड़े रहो, है नी? ये धर्म म जुड़ही त कलिकाल में बाँचही, मैं बता देत। ये कलयुग प्रबल होते जात हे, नशा में व्यस्त होत जात हे आदमी। जवान जवान लइका ल देख, गंजेड़ी हो गे, शराबी होत हे। जे माता पिता ध्यान नहीं दिही, वो लइका के ठिकाना नहीं। हाँ, रात के बैठे के शुरू करिस, मतलब समझ जाओ, वो लइका बिगड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम वो शिष्टाचार में रहे, अनुशासन में जीवन बिताए। बहू बेटी ल संदेश हे, मर्यादा ल बना के रखव, है नी? तोला देखे दू झन झके, फलाना घर के बहू आत हे यार, चुप रहो। अतका नहीं कही त का मतलब? गली में अपशब्द बोलत हे, ते रेंगत हस, सुनत हस, का मतलब परत हे? कम से कम अपन प्रभाव बनाव रखो। देवी हो, है नी? माता मन अपन प्रभाव बना के रखहू तो पुरुष खुदे सुधर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमी मन छूट देत हन, सब बिगड़त जात हे। तो संस्कार ल बना के रखना हे, परिवार ल बनाना अपन हाथ बात। अपन परिवार ल कम से कम सुधारव। हाँ, अपन परिवार सुधरही, दूसरा तोला देख के दूसरा सुधरही। है नी, गांव सुधर गे, देश सुधर गे। ये भाव लेके, हाँ, ये आयोजन रखिन हे हमर महाराज जी, ब्रह्मचारी जी, और जतका भी ओकर डिपार्ट के हे सब पढ़ैया, हाँ, नोनी मन, हमर बहिनी मन, जो सद्भावना रख के काम ल करे हे। विवेकानंद महाराज जीवन ल अपन पूरा परोपकार में लगा दिस, अइसने यहू मन लगे हुए हे। ब्रह्मचारी जी केवल अपने बर जियत हे, अइसने का? दूसरा बर जियत हे। वो ब्रह्मचर्य धारण करे हे ते काबर? सतमार्ग बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन तरही तरही, दूसरा ल घलोक तार दिही, अउ नी 10 झन ल तो ओकर सानिध्य म राखही। कम से कम, हाँ, अच्छा चीज ल ग्रहण करव, अउ अच्छा चीज बर अग्रसर रहो हमेशा। ये दे काम अइसे नहीं होना, हाँ, नहीं होना चाहिए गा, बने कहत हस। कम से कम ओकर पक्ष में त रह, अउ पक्ष में रबे तहन सब बात बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। अब निवेदन हमर, हाँ, ब्रह्मचारी जी से आरती तैयारी कर ली ही आप मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लक्ष्मी नारायण चंद्राकर के तरफ से 551 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ।